जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, आज हमन ह अचानक से शाम के 7 बजे जावत हवन राजिम के मेला, है ना। बहुत ज्यादा लेट हो गए हवन। एदे शाम के 7 बजे निकले हन घर से हमन ह, अउ अभी हमन ह रास्ता में हवन, अउ अभी हमन ह पहुंच गए हन संगवारी हो राजिम वाला रोड में। अउ एती बर मेला के पूरा व्यू ह दिखत हे संगवारी हो। एदे मस्त लाइट मन ह जगमगावत हे। अउ अभी हमन ह राजिम वाला रोड में पहुंच गए हन। तो हमन ह पहुंच गए हन संगवारी हो। कहाँ हस? राजिम मेला। कहाँ हस भाभी? राजिम मेला हन संगवारी हो। एदे मास्क निकाल लेते हैं। जय जोहार, जय जोहार। राजिम मेला हमन ह फाइनली अभी पहुंच गए हन संगवारी हो, है ना। अउ भैया ह ओती बर गाड़ी पार्किंग करत हे। ओमन ह, ये देखो, बहुत सारा गाड़ी हवय यहाँ पर, ओमन सब पार्किंग करे बर गे हे, अउ हमन ह वेटिंग में हन। देखो, यहाँ पर फुल माहौल हे राजिम मेला के। संगवारी हो, हमन ह फर्स्ट टाइम राजिम मेला हन। कैसे लगत हे भाभी? जय जोहार संगवारी। बहुत ज्यादा अच्छा लगत हे अउ बहुत ही खूबसूरत नजारा हे संगवारी हो मेला के, बहुत ही ज्यादा माहौल हे यहाँ, है ना। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, यहाँ पर एक झांकी दिखाए गे हे, तो चलो अंदर जाके देखथन फिर हमन ह कैसे टाइप से झांकी हे ओला। अउ एंट्री गेट ल ही बहुत ही सुंदर सजाए हे संगवारी हो, फूल उल के साथ में। अउ यहाँ पर लिखे हुए हे राजिम कुंभ कल्प 2024 मेला। अउ यहाँ पर कलश ला बहुत ही अच्छा सजाए संगवारी हो, एक नंबर लगत हे। अउ सीता माता अउ प्रभु श्री रामचंद्र जी के मूर्ति हे। अउ यहाँ झांकी के माहौल ला आप मन ह वीडियो के माध्यम से देख सकत हो, फुल माहौल हे, है ना। अउ एंट्री गेट ला तो बहुत ही सुंदर सजा हवय। चलो फिर अंदर। अउ संगवारी हो, अंदर ह भी एकदम गजब टाइप के डेकोरेशन करे हे संगवारी हो, बहुत ही सुंदर लगत हे। अउ यहाँ पर प्रभु श्री रामचंद्र जी के जीवन शैली पे झांकी दिखाए गे हवय। अउ एदे यहाँ पर राम दरबार लगे हुए हवय। अउ एती बर लगे हुए हे वाल्मीकि द्वारा जो रामायण के रचना करे गे हे, ओकर झांकी दिखाए हे संगवारी हो, है ना। ये देखो कितना ज्यादा माहौल हे झांकी देखे के नाम से। ये देखो, अउ बीच में राम, सीता अउ लक्ष्मण के मूर्ति हे संगवारी हो, अउ आजू बाजू दोनों तरफ अउ बाकी जो झांकी हे ओमन ह हवय, है ना। ये देखो, अउ यहाँ पर चंदखुरी के प्रतिमा दिखाए गे हवय। माता कौशल्या मंदिर चंदखुरी लिखे हुए हे, है ना। बहुत ही खूबसूरत झांकी हे संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे देखे में, है ना। अउ डेकोरेशन भी एकदम से अच्छा लगत हे यहाँ के। चलो फिर आगे आगे अउ संगवारी हो, यहाँ पर पूरा झांकी ह प्रभु श्री रामचंद्र जी ऊपर हे, है ना। अउ ये दे यहाँ पर श्री रामचंद्र जी की राह देखते हुए सुग्रीव जी लिखे हुए हे। बहुत ही अच्छा लगत हे एकदम देख के झांकी ला। अउ ये दे यहाँ पर माता सबरी, सबरी द्वारा श्री राम को जूठे बेर खिलाना, ये वाला झांकी भी बहुत ही प्यारा लगत हे। चलो अउ आगे जाके देखथन फिर। अउ एती बर संगवारी हो, ए दे लक्ष्मण झूला बने हुए हे, है ना। अउ यहाँ पर चलत हवय संगवारी हो म्यूजिकल फाउंटेन, बहुत ही शानदार म्यूजिकल फाउंटेन, मजा आगे संगवारी हो, है ना। प्रभु श्री रामचंद्र जी के अउ बजरंग बली के, महादेव के एक एक करके प्रतिमा दिखात हे, है ना। अउ ए दे यहाँ पर व्यू ला तो आप मन ह देख ही सकत हो संगवारी हो, एकदम से गजब टाइप के व्यू लगत हे। महानदी मैया की भव्य महाआरती। का बोलिस हे? ए, फुल बुराई करत हे रितु के, बहुत एकदम ऐसे ऐसे बोलत हे। नहीं, मोर बुराई नहीं, रितु बुराई करत हे। ये भैया के लिए। कुछ कहना चाहोगे भैया? जय श्री कृष्णा। राधे राधे। जय जय श्री राम। इधर पूरा बैकग्राउंड क्या ही जबरदस्त लग रहा है। मेरे भैया चलते हुए आ रहे हैं डॉन जैसे। भैया, इधर क्या है आगे? कौशल्या माँ मंदिर है। तो मैं आप लोगों को जल्दी से दिखाती हूँ गाइस, मुझे दौड़ना पड़ेगा। भागो, हाय, भागो, जय श्री राम, जय माता रानी। तो मैं जूते पहनी हूँ, पास नहीं जा सकती। क्या लग रहा है यार। और इधर, ओ my God, तो हम आए हैं राजिम के मेले में। शूलेस खुल गए, बांधने वाला कोई नहीं है। रितु दीदी, शूलेस बांधो। अरे यार, चल। नहीं, बांधो ना, प्लीज ना, प्लीज ना। पागल लग रहा है, किसका मतलब? नहीं, बांधो ना, प्लीज ना। इसको बांधिए तो उसको नहीं बांधूंगी बोल रही थी। जल्दी। जल्दी उठो। Thank you, thank you. महाआरती होए के बाद में संगवारी हो, अब हमन ह जात हन मंदिर दर्शन करे बर, है ना। अब ए दे आप मन ह देख सकथो एंट्री गेट ला, इतना सुंदर से डेकोरेशन करे हे, है ना। तो चलो संगवारी हो, कंटिन्यू आप मन ह व्लॉग में बने रहो। ये व्लॉग के माध्यम से मैं ह आप मन ला महादेव के दर्शन करवाहूँ, तो कंटिन्यू बने रहना संगवारी हो, है ना। अउ मंदिर के किनारे में जो मेला लगथे, वो मेला यहाँ पर लगे हुए हे। आप कुछ खरीदना चाह रहे हो क्या, बताओ, मैं आपको फ्री में दिलाती हूँ। पहचान के बेचने वाला बंदा। पहचान के हैं। तो जिनको जिनको जो कुछ भी खरीदना है गाइस, मुझे, ए रितु, रितु, कॉन्टैक्ट मी, फ्री में सामान खरीदना है तो। मेले में जो चीज हमें हमेशा देखने को मिलती है, वो साइड साइड में लगी हुई है गाइस। हाँ, बीच बीच में ठेले लगे हुए हैं। और या पर्स, हर पर्स है, टेडी वगैरह, ना जाने क्या क्या। मोबाइल देना है। हैं? के रुपया? 10 रुपया? ज्यादा नहीं। क्या चाहिए आपको? 10 रुपए? 20 चाहिए? धीरे धीरे डिमांड बढ़ रहा है भाई। आपका मेकअप कौन किया? खुद किए हो? बहुत धर्मावलंबी है, अनेक प्रकार के धर्म है जो गाय को हमारे श्रीमान गिरीश गुप्ता जी और राजकुमार अवस्थी जी और नीरज भाभी, भाभी, सही सही रास्ता दिखाइएगा। पहले हम इधर, इसके बाद इधर, अब हम जाएंगे इसके बगल वाले उसमें। जल्दी जल्दी चलो, जल्दी जल्दी। अपना भी दर्शन कर ली। भाभी। इधर से पूरा घूम के, हाय, हर हर महादेव। ओम नमः शिवाय। शंभू, जय श्री महाकाल। भैया, हर हर महादेव। भैया गाना गा रहे हैं। हर हर महादेव। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। अउ यहाँ पर करो संगवारी हो कुलेश्वर महादेव के दर्शन। जय महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम। हमारे भैया, मतलब वही हमारे भैया। जय जय महादेव। चलो, चलो, चलो। ये प्रवेश द्वार के सामने ही हमारे नंदी जी बैठे हैं, है ना? हर हर महादेव नंदी जी। तो हम अभी इधर जाएंगे, क्योंकि मैं भी वीडियो बनाने के चक्कर में मैं पीछे हो जाती हूँ हमेशा। और तो हम यहाँ से जा रहे हैं, जहाँ तक आप लोग देखते हो हर वीडियो में मैं दौड़ती रहती हूँ, तो यहाँ पास भी दौड़ेंगे। जय महादेव। हम लोग मंदिर का एक परिक्रमा कर चुके हैं, मतलब परिक्रमा से घूम के आते हुए हम जा रहे हैं नीचे की तरफ। इधर से आए। हमन ह कुलेश्वर महादेव के दर्शन करके आ गेन। कैसे लगिस हे कुलेश्वर महादेव के दर्शन करके? कैसे लगिस? कैसे लगिस भाभी? सब झन ला बहुत अच्छा लगिस संगवारी हो। तो चलो, यहाँ पर संगवारी हो नौ चैतन्य देवियों की झांकी निकाले हवय, है ना संगवारी हो। यहाँ पर हमन ला फिर से झांकी देखे के मौका मिलिस हे संगवारी हो, नौ देवी के स्वरूप के, है ना। बहुत ही सुंदर से झांकी देखे हन संगवारी हो, मस्त डेकोरेशन भी यहाँ फुल हवय, लाइट वगैरह सब लगे हुए हे, बहुत ही सुंदर डेकोरेशन। अउ नौ चैतन्य देवी के झांकी बहुत ही शानदार हे, है ना। बहुत कुछ यहाँ नया नया चीज देखे ला मिलिस हे संगवारी हो, बहुत ही आनंद लगत हे। संगवारी हो, हमन लेथन गन्ना रस के मजा। इन लोग चेस कर रहे हैं, मेरे को भी दे दो भैया हमारे। भाभी। मुझे भी स्ट्रॉ दे दो ना, मुझे भी स्ट्रॉ। तो ये मन ह घूम घूम के बहुत ज्यादा हो गए हे परेशान। अउ यहाँ पर गन्ना रस के मजा लेथे। कैसे लगा टेस्ट? कैसे लगा भाभी? गन्ना रस के मजा लेथे संगवारी हो। ये देखो, अउ मोर तो गन्ना रस के मजा हो गए हे। अभी एकर मन के बारी हे, है ना? संगवारी हो, ए मन ला देखो, ए मन यहाँ पर गरम गरम मिर्ची भजिया के स्वाद लेथे। देखो यहाँ पर सब झन ह मिर्ची भजिया, गरम गरम भजिया अउ समोसा वगैरह भी हे शायद। हाँ, ले ले, ले ना, अउ लगी तो ले ले। हाँ, ले ले। उन दे दे, अउ लगी। झांकत हे। तो ए मन ह गरम गरम मिर्ची भजिया के स्वाद लेथे। कैसे लगत हे? ये देखो मिर्ची के साथ में कैसे लगत भाभी? एकदम से गरम गरम खात हे। बहुत ज्यादा गरम हे। अउ ए नहीं खांव कहात हे, एला ज्यादा ऑयली चीज पसंद नहीं हे तो। अरे हो, ये नहीं खांव कहात रहिस हे, ललचाहा लालच में आके रे खाए शुरू कर दिस। ललचाहा नहीं, मैं बोले तो जिद में खात हूँ, ठीक है ना? जिद में खात कहात हे। खात मोर भाई है, ठीक है ना? संगवारी हो, एती बर एका मन के यहाँ दे शॉपिंग चलत हे। देखो यहाँ दे दोनों झन के फुल शॉपिंग करे बर ए मन हा आगे हे ये साइड। देखो एक से एक पैंट अपन मन के लिए देखत हे, एकरे मन के ही दिन हे भैया मेला में। यहाँ से देखो। तो आज राजिम मेला ला घूम के बहुत ही ज्यादा हमन ह थक गए हन संगवारी हो, है ना, इतना ज्यादा घूमे हन आज, और बहुत ही ज्यादा एंजॉय करे हन, बहुत ही ज्यादा मस्ती करे हन। फुल अभी भी घूमना बाकी है, तो बने रहो व्लॉग में। हे संगवारी हो, लाई, ओखरा लाई, और ये दे यहाँ पर भाभी ह खरीदत हे। ये दे, ये मन ह सब लाई खरीदे बर यहाँ पर रुके हे। और मेला के माहौल ला आप मन ह देख ही सकत हो संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ है, है ना। रात के 10:30 बज गे, फिर भी बहुत ज्यादा भीड़ है। अब ये मन ह सब ये दे लाई खरीदत यहाँ पर रुक गए हवय। और उनके जैसा ये दिख रहा है, ये देखो। ये देखो, ये पूरा रितु दी जैसे गोल गोल। मेरा मोटू यहाँ आ चुका है। सुंदर सुंदर गुल्लक यहाँ पर देखो, मोर टाइप से ये एकदम टोटल मोर टाइप से मतलब। और बहुत सारे डिजाइन में संगवारी हो, तो मछली वाला डिजाइन में भी है। मछली है क्यूट सा। बहुत प्यारा है यार। पॉलीथीन नहीं मिली तो संगवारी हो, दे हाथ में पकड़ के स्वीटी है, क्यूट से तोता ल पकड़ के खड़े, क्यूटी। और यहाँ पर बहुत सुंदर ये दे तोता वाला पिंजरा है संगवारी हो, बहुत ही सुंदर लगत है। और ये दे भाभी है यहाँ पर देखत खड़े है सब झन है। संगवारी हो, हमन ह ओती मंदिर दर्शन करे हन और रास्ता के मेला ला घूमे हन। और एती बर अब हमन आगे जात हन संगवारी हो, एती में मीना बाजार लगथे बोलथे, तो वहीं हमन ह जात हन। एती झूला उला सब देखे ल मिली, तो चलो बने रहो कंटिन्यू ब्लॉग में। संगवारी हो, ये देखो बहुत ही सुंदर सुंदर तोता हवय। और ये दे यहाँ इसमें, और ये वाला में दे मछली, रंगीन मछली, खरगोश क्यूट से पिंजरा में है। ये दे चूहा, और बहुत सारा तोता वगैरह है, चिड़िया, बटरफ्लाई, बटरफ्लाई। माहौल है संगवारी हो। चलो आगे बढ़थन फिर, चलो। चल बोल। चलो संगवारी हो। भाई इतना ज्यादा खुश है कि चलो, ऐसे कहा। काबर कि भाई लोग झूला झूले के बहुत। और यहाँ पर संगवारी हो, दे एक से एक लॉकेट, बोले मन ह खड़े होके देखत हे, दे अन्नू दी ह एक से एक डिजाइन में। स्वीटी बतात हे ये कि बहुत सुंदर सुंदर डिजाइन में संगवारी हो, सब ला देखत हे मन ह। ये देखो, कुछ पसंद आइस? हाँ, अच्छा लग रहा है। बहुत सुंदर सुंदर है संगवारी हो, बहुत सुंदर सुंदर। और यहाँ पर है संगवारी हो स्वीटी के फेवरेट बलून। ते काकर बच्चा ल पाहस, काकर बच्चा ल पाहस? दिखा। ए दे संगवारी हो, ए बच्चा ल पाहे हा। पॉलीथीन नहीं मिलिस त एक झन बच्चा ल उठा के चलत हे। तो यार झूला बंद हो गया। ओए, क्या हुआ? संगवारी हो, मोर बहुत ज्यादा मन निराश हो गया, काबर कि मोला झूला झूले बहुत ज्यादा मन रहिसे, जो कि लेट हो गए तब बंद हो गए, और बहुत ज्यादा मूड ऑफ हो गया। और करोगे लेट और हो गए तैयार। लेट हो गए, का करूँ? शॉपिंग करत हे बैग के। ये देखो, दो ठो बैग चूज करे हे अपन लिए। अपन लिए नहीं, भाभी बर। मतलब भाभी के लिए, लेकिन अपन घर के लिए। वाला पर्स दिखाओ ना, बी वाला पर्स दिखाओ ना, बी वाला। बहुत सुंदर सुंदर यहाँ पर पर्स है। एंटीक लग रहा है। Antique, antique purse, black colour, wow. और यहाँ पर है संगवारी हो चश्मा और घड़ी, बेल्ट वगैरह की दुकान। और यहाँ पर है रवि है अपन लिए देखत हे घड़ी, ये दे बहुत सुंदर सुंदर घड़ी रखे हुए है, जो कि एक ठो निकाल के देखत हे, ये दे। ये दे संगवारी हो, ये मन यहाँ पर पर्स देखत खड़े हे और एकर से पूछत कैसे लगत करके। अरे मेरा दिखाना, सोच रहा हूँ ऐसा वाला वीडियो दिखाना। अब यह सोचत हे संगवारी हो। भाभी ला इतना सारा पर्स पकड़ा दे, बेचारी पकड़ भी नहीं पाते संगवारी हो यहाँ पर। यहाँ पर ये मन सैंडल ट्राई करत संगवारी हो, ये मैं हर जगह सैंडल खरीद के पहन के जाती। हर जगह सैंडल देखथे, हर मेला में सैंडल पहली देखथे है। रितु दी। हाँ। शक्करपारा। ये कहाँ है? पेठा। पेठा। भैया, स्कैनर दे दीजिए। संगवारी हो, हमन ह आज राजिम के कुंभ मेला में बहुत ही ज्यादा एंजॉय करे हन अउ पूरा मस्ती करत करत अभी जात हन घर। संगवारी हो, कैसे लगिस? बने लगिस। बहुत अच्छा लगिस। पंचर, हालत बहुत पंचर है। एमन दुल्हन पंचर हो गए हवय। अउ मैं बहुत ज्यादा पंचर हो गई संगवारी हो, काबर कि मैं तो कभी मेला ला बिल्कुल भी पसंद नहीं है मोला। अउ मैं ह एमन ह जिद करिस तब फिर मैं फर्स्ट टाइम आज राजिम के पहली बार, जिंदगी में पहली बार मैं राजिम के मेला ह इतना यार हो गए। और रात के बजत हे, टाइम देखो, रात के बजत हे 12 बज के 7 मिनट। हमन, मोर में अभी भी एनर्जी है घूमे के लिए, लेकिन नहीं है, नहीं है। अब बहुत ज्यादा एंजॉय करे हन संगवारी हो, बहुत जल्द फिर मिलबो हमन ह राजिम मेला में। फर्स्ट टाइम आए रहे हैं, बहुत ही ज्यादा एंजॉय करे, मजा आ गए, है ना? गाँव से दोनों झन दे के हाथ रोड में खड़ा होकर विश करत हन। तो रात को 12 बजे घर पर। आन का बता, फिर हमन दोनों हन आत हन। तो गाड़ी बाहर है, अभी अंदर भी नहीं करूँगा। दीदी का बर्थडे है तो इन लोग विश कर रहे हैं। हालत देखो भैया और भाभी का, गाइस। हालत भैया की बहुत ज्यादा डैमेज लगत है। क्या बोलती पब्लिक? Happy birthday. एक मिनट, रितु दी इधर आओ ना, इधर। रितु दी, रितु दी, राधिका दी, हैप्पी बर्थडे राधिका दी। हैप्पी बर्थडे राधिका। जन्मदिन 11 बधाई हो गई। हाँ बोलती है। आज हमन ह राजिम मेला में बहुत ही ज्यादा एंजॉय करे हन संगवारी हो, अउ अब जात हन हमन ह घर, है ना। अउ मोर वीडियो ह अगर आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, चैनल में नवा हो त चैनल ला सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ मोर आज के ब्लॉग ह बस यहीं तक रहिस हे। मैं फिर मिलहूँ आप मन से एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।